DIG सिंध रिफत मुख्तार वाजा मटियारी ज़िले में खंडू स्टॉप वेझो वसाण बेंगलो ते पुलिस हेडक्वार्टर जो इफ्तिताह कयो। उन मौक़े ते मीडिया सां ॻाल्हाईंदे IG सिंध चयो आहे त अफ़गाननि खे बाइज़त तरीक़े सां वापसि मोकिलियो पियो वञे ऐं कंहिं जी बि तौहीन न कई पई वञे। मटियारी ज़िले में पुलिस हेडक्वार्टर सां गॾु ॿियनि सरकारी इमारतुनि जी बि खोट आहे। मटियारी जे कचे वारे इलाइक़े में सरकारी ज़मीननि ते थियल खूनरेज़ी झेड़नि बाबति जांच कराई वेंदी। सहाफ़ी जान मोहम्मद महर जे कातिलनि खे गिरफ़्तार करण लाइ संजीदा आहियूं। हिन वाक़े में मुलविस जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वेंदो। धाड़ेलनि ख़िलाफ़ कार्रवाई करण लाइ जदीद हथियार न आहिनि ऐं सिंध में अमन अमान जी सूरतहाल हाणे काफ़ी बहितर आहे। उन मौक़े ते DIG हैदराबाद तारिक रज़ा धारेजो, SSP मटियारी नूरुल हक रिंद, SSP हैदराबाद अमजद शेख, SSP टनो मोहम्मद खान, सैयद सलीम शाह, डिप्टी कमिश्नर मटियारी लाल डिनो मंगी ऐं ॿिया मौजूद हुआ। नए पुलिस हेडक्वार्टर सेंटर जे पासनि खां सिक्योरिटी जा इंतज़ाम सख़्त कया विया हुआ। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची